मेरे दोस्त ये शायरी तेरे लिए कि उजड़े हुए बगीचे में गुलाब की कलियां खिल जाएं, कि उजड़े हुए बगीचे में गुलाब की कलियां खिल जाएं। और 2025 में बस यही दुआ करता हूँ मेरे दोस्त तुझे तेरी मोहब्बत मिल जाए। ক্ষমা করে দিও আমাকে, তোমার জীবনে ভালো মানুষ হতে পারলাম না, কিন্তু একদিন আমার নামটা মনে পড়লে ঠিকই বলবা মানুষটা সবার থেকে অন্যরকম ছিল। তোমারে সময় দেওয়ার লাগি আমি ফ্রি ফায়ার গেমটা খেলা ছাইড়া দিছিলাম, এখন তোমারে ভুলে যাওয়ার লাগি আমার এই ফ্রি ফায়ার গেমটাই খেলতে হবে। तूने बात खोली कच्चे धागों में पिरोली, बातों की रंगोली से ना खेलूं ऐसे होली मैं ना तेरा